एक खुल गया था ना। तो चलिए, हेलो, मैं आवाज देना चाहूंगा मिस रजनी कुमारी को। और इस मनमोहक परफॉर्मेंस के लिए मिस्टर नवीन कुमार साहू, जी हाँ, सीलम के रहने वाले मिस्टर नवीन कुमार साहू जी की तरफ से 101 रुपए का सप्रेम भेंट आया है। हम उन्हें सभी कलाकारों की ओर से धन्यवाद प्रदान करते हुए पुनः आवाज देना चाहूंगा मिस रजनी कुमारी जी को, और चाहूंगा एक बार जोरदार पूरे सदन से ताली बजनी चाहिए। येड़ी पायरिया ओ बिचे बिचे टूटल, ये पिया बिचे बिचे टूटल के गिनी दे हमारा येड़ी पायरिया के गिनी दे हमारा येड़ी पायरिया के गिनी दे।